पतझड़ के बाद बहार आईबे करी, जीरो ओले बाऊ फिर हंसईबे करी। दूर तोहरा नजरिया से जात बनी हम, बाकी हमरो ई मन कसम सहीबे करी। गर्दन पर रखल छुरी बाटे, गर्दन पर रखल छुरी बाटे, एक मुलाकात जरूरी बाटे, मुलाकात जरूरी बाटे, एक मुलाकात जरूरी बाटे। जमाना बनल बा सनम, गर्दन में फंदा कसल बा सनम, बनल बाटे जान पे दीवाना दिल आन पे, प्यार वाली बात पे मरब आज सान पे, मरब आज सान पे, एक मुलाकात जरूरी बाटे, मुलाकात जरूरी बाटे, एक मुलाकात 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 मुलाकात, एक मुलाकात जरूरी बाटे, जरूरी बाटे, जरूरी बाटे, मुलाकात जरूरी बाटे, मुलाकात जरूरी बाटे, एक मुलाकात जरूरी बाटे। भैया हो स्वागत बाटे, स्वागत बाटे, स्वागत बाटे, तो हर दिल से हृदय से स्वागत बाटे पवन बाबू। बहुत अच्छा लागल। और एगो कहावत है कि त्रिया चरित्रम पुरुषोस्त्र भागम दैवो न जाने, तो ये पब्लिक के आशीर्वाद आज एजा पहुंचौले बा। अरे तो तिरिया चरित्र तो हटाइए, देवो भाग्यम तो सही है, तिरिया चरित्र हम लोग सख्त ऑब्जेक्शन करेंगे। बुरा मानने वाली बात नहीं है दीदी, बहुत अनपढ़ कलाकार हैं हम, पढ़ल लिखल ना है, तो जौन कहावत आदमी सुन ले बा वो आदमी सोच के बोला था, और वो एक्स्ट्रा सोचला के जरूरत नहीं। हम सच कहता नहीं, हम तोरे आवाज के तोरे गायकी का बहुत बड़ा फैन बनी हूँ, बहुत बड़ा फैन। काहे की आई हो दादा, आई हो दादा कैसन पियावा के, आई हो दादा कैसन पियावा के जारी तरबा। भैया हो, ए भैया देखिए हने छपरा जिला कैसे आवेला। आई हो दादा, आई हो दादा, आई हो दादा, दिन भर रहत ई तो घरवा के भीतर बा। आई हो दादा,